कि एक जाट री बेटी और राजा रा कंवर। जाट री बेटी जको कांई के फोटा थापती न खोळा रे मांयने तिलां रा दाणा लियोड़ा तिल चाबती। हेन बैठी बैठी थापड़ी थापती। जिते ही कांई के रस्ते रस्ते राजा रो कंवर आवे घोड़ो लेन। घोड़ो लेन आयो तो वो राजा रो कंवर है जको बी जाट री लड़की ने पूछ्यो, कियो ओ रस्तो है जको मतलब फलाणे गांव जाणो मने, के बठी जाई कांई हूं। अर बो कियो कांई हो के राजा रो कंवर, के फोटा खावणी र तिल थापणी, के ओ रस्तो कठीने जाई के। जण बा जाट री लड़की कियो बी राजा रा कंवर ने, कियो रे घोड़ा ने माथे छाडियोड़ा, ओ रस्तो हागे ही गांव में जाए के जठे थने जाणो जठे ही के। अर वो राजा रो कंवर कियो के मने तू आ बात कीकर की, के घोड़ा माथे तो मैं चढ़ियोड़ो हूँ, घोड़ा माथे सवार मैं करियोड़ो हूँ, के मैं राजा रो कंवर हूँ, के तने कुण दिखूं के आगे, तू कांई जाणे मने, कोई एड़ो बेड़ो कंवर है, कोई एड़ो बेड़ो लड़को है के मैं राज कंवर हूँ के। जण बा जाट री लड़की कियो, कियो मैं ही फोटा थापूं, हेन तिल चाबूं। थू मने ऊंधो जवाब कीकर दियो के फोटा खावणी र तिल थापणी के। जण जवाब लारे के जवाब मिली के। जण वो राजा रो कंवर कियो के तू मने जाणियो कोनी, मैं राजा रो राज कंवर हूँ के। थामे एड़ी करन छोड़ूंला अध कुलरी के, नी तो परणीज्योड़ी नी कंवारी के। जण बा जाट री लड़की कियो के मैं ही जाट री बेटी हूँ, मैं ही कम चीज कोनी हूँ के। थारी ज औलाद रे कनूं थारे ज हाथ जूता नी ठोकूं नी तो मने तू जाट री लड़की मत कहीजे के। अब वो राजा रो कंवर है जको बीरूं वादा कर बी जाट री लड़की हूँ आपरे घोड़ो लेर निकळ गो। घोड़ो ले निकळ्यो, गयो आपरा राज दरबार में। राज दरबार में जाय न कांई करियो के रिसाणो कर राजा रो कंवर हुई गो। कियो परणीजणो तो मने बी जाट री लड़की ने परणीजणो न बीरा मने वादा पूरा करणा। अर बीने अध कुलरी करन छोड़णी के। अब वो राजा रो कंवर कांई के रिसाणो करन जायर हुई गो। तो दो दिन निंगे कोन आयो तो वो अबे हाळी बाळदी हेंग फिरे। अर के वो राजो कियो रे भाई, राजा री राणी ने कियो, आज कंवर साहब दो दिन रे निजरां कोन आवे, कन्ने कांई पधारियोड़ा है के कंवर साहब? जण बे हाळी बाळदी राख्योड़ा पोराई जको कियो भाई के म्हां तो खुद ही आ दो दिन रे निंगे कोन आया कंवर साहब के, कांई ठा के? के यार भाई निंग करो के अनु अने कंवर रो पतो लगाओ के। अबे हाळी बाळदी अनु अने होय दियो कंवर साहब ने, कंवर साहब मेलां रे मांयने खूंटी ताण्योड़ा न रिसाणो करियोड़ा हुता सा। हुता कंवर साहब तो बे जाय रे उठाण लाया, कियो रे कंवर साहब, राजा रे राणी रे तो रोटी पाणी छूटगा। हेर ते अठे रियाणो करियोड़ो हुता के, आ बात कठे मिले के? जण कंवर कियो के म्हारे न राजा रे तो कोई आज बैठे है और कोई काले बैठे है के। राजा साहब ने कहजो के म्हारो ओ हठ है के फलाणा फलाणा जाट री लड़की ने परणाओ तो मैं थाणो बेटो हूँ, नीतर तो ई मेल माथूं पड़ गबणाणो, मैं तो अठे मरूं के। अरे राजा न राणी दौड़िया दौड़िया जायर कियो रे भाई, कांई ठा बेबुद्धि रा है बोड़ा, जायर कठे मरी जाला, कांई पतो है के। जाय बी राजकंवर ने कियो, जण वो राजकंवर कियो, नहीं के परणीजूं तो बी जाट री लड़की ने परणीजूं, नीतर मेल माथूं पड़न मरूं। जण राजो कियो रे बेटा, थने कोई राजकंवरी परणां, मोटा घर घराणा में, मोटा ठिकाणा में, अर कांई तू जाट री लड़की ने परणीजी र कांई हठ जठ झेलियो के? कियो नहीं के, परणीजूं तो मैं जाट री लड़की ने परणीजूं। अब वो है जको राजो है जको बी जाट रे घरे गया सा। जाट रे घरे जाय रे आपरे बिन जाट ने कियो के जण जाट रे घरे गया, राजो जाट है जको बड़ो ही खुश रियो। के भाई आज राजा साहब म्हारे घरे आया न आज बहुत ही मैं बड़ो के भाग्यवान हूँ के। वो जाट बड़ो ही खुश रियो, आपरे जेड़ी घर में राबड़ी, जेड़ी पाई पाणी आणी पायो, बिस्तर बिछाया, आंगणे बैठा और बातां हताया करे के आज राजा साहब म्हारे आंगणे कीकर आवणो रियो, गरीब आदमी रे, किसान रे। हेर ते राजा साहब हो के। जण कियो रे भाई चौधरी, मैं जको थारे बेटी रो हाथ मांगण आयो के म्हारे कंवर झेलियो हठ जठ के। जको थारी बेटी है जको म्हारे कंवर ने परणावणी। जण वो किसान वो चौधरी कियो जाट के भाई थे तो राजा साहब, मैं आ किसान, और चौधरी जाट हां, म्हे म्हारी बिरादरी में परणावां कठे भाई दूजे का, थाने कोई राजगादी में कोई राजकंवरी मिली के? अर म्हारी बेटी ने थाणो कंवर एड़ो कोई हट झट झेलियो के? कियो नहीं के परणीजी तो म्हारो बेटो थारी लड़की ने ईज के। कियो चलो के भाई मैं ही भाग्यवान हूँ, अर आप है जको केवो तो म्हारी लड़की जरूर के भाई परणाओ के। भाई थे राजा साहब हो, थाणे आगे म्हारी चले कोनी के। अब वो चौधरी है जो आपरे जाट हाच में बातड़ी मान ली बीरी। अर वो पाछो गियो, पक्की बात करन राजो पाछो आपरा गढ़ में। गढ़ में जान आपरा कंवर ने कियो, अबे तो मान ज्या, मैं थारो भाई संद मंद करियो बी हागे लड़की हूँ। अर फलाणी तारीख मुकरर करन आएगा, अर थने जो परणीजन हालणो के। अब वो राजो और कंवर है जो बड़ो ही खुश रियो, कियो बे तो मने लेवणो ही है के बीरो। अबे बी राजा रा कंवर ने तारीख मुकरर करन आया, बींद बणायर परणवा ने ढोल बांकिया बाजा लेर बी रिया बिने जाट री लड़की ने परणीजण वास्ते। बी रिया तो वो राजा रो कंवर है मन रे मांयने कुटलाई। तो वो राजा रो कंवर आपरा यार दोस्तां ने केवे के अबे मैं बैठूंला चौरिया में परणीजण वास्ते। जण एक फेरो खाऊंला, दूजो फेरो खाऊंला, तो तीजोड़ा फेरा पेला पेला मैं नाटक करन पड़ूंला। जागणूंला, मतलब बेहोश रेन पड़ जाऊंला नी। जण थे जको मने बठूं उठाय लीजो के। कियो ठीक है भाई दोस्त, कियो जणे भाई तू कह ज्यूं मैं तो थारे वास्ते हाजर हां के, 5 मिनट लगावां थने उठावता के। अबे रे दोस्त हा जका ने घरां कर लिया वो राजा रो कंवर। अरे। अर आपरे वो परणीजण वास्ते गियो बींद बण्योड़ो। हाँ। अब जायर बढ़िया ठाट फाट ऊं बाई ने परणवा ने ढूका चौरिया में बैठा। चौरिया में बैठा अने बिरामण पाइटिया बोले। अर अने लुगायां जको गीत गावे बढ़िया चार मंगला। अर बाई जी ने परणवा ढूका वो राजा रो कंवर एक फेरो लियो, दो फेरा लिया। तीजोड़ा फेरा रे मांयने बिरामण पाछो उठावण ने ढूका जका रे पेला तैयारियां चलण ढूकी जका पेला ही वो जको राजा रो कंवर है जको आपरे जागणा आइन फफूंडा करन पड़गो। पड़ियो न के बे दूजोड़ा यार दोस्त ही बात तो करियोड़ी ही जी बीरे। अर दौड़िया। दौड़न बिने राजा रा कंवर ने अधर अधर उठाई लियो। कियो रे कांई रेगो रे, हार्ट अटैक आयगो और जाग आयगा न कांई रियो, कांई रियो के गड़बड़ रेगा राजकंवर के। और आपरे गाड़ी में घालन वे सीधा ही लेगा। लेगा तो वो राजा रो कंवर है जका ने लेगा रा वो बिरामण है जो कियो बींद नी कोनी तो बाई ने फेरा कीर छो फेर देवां के। अब वो बिरामण उठण ढूको अर बी जाट री लड़की ने पूरो ध्यान हो, क्योंकि ओ म्हारे मांयने वादा करियोड़ा हा, जो ओ म्हारे मांयने धोखो करियो के। तो बा जाट री लड़की है जको बी टेम रा बिने उठाए लेन ग्या न बी टेम रा बीरी कटोरी तलवार बा राख ली आपरे गोडा रे नीचे दबाए। के वो बिरामण उठन बी रहूं ढूको न के बा जाट री लड़की कियो के जावो कठे हो बिरामण देवता। कियो जण कांई करां के अब थाने कीरे छो फेरा ई कीर ने देवां के वे राजकंवर हा, जको ई गया के है ही कोनी अठे। जण अब कांई करां, तो अठे बिखरना ही है के? कियो नहीं के, ओ पड़ियो राजकंवर रो के खंडो, आ तलवार, ईरे छो फेर विधि विधान हूँ मने म्हारा फेरा पूरा करो के। आगे केवता के भाई हाथत राणी परणीजता नी तो खंडा ने परणीजता तो बा राणी भी राजा री रह जाती के। जण बी जाट री लड़की ने वो बिरामण है जको विधि विधान हूँ पूरी बी खंडा रे छो फेर पूरी बिना बीरा फेरा पूरा करिया। फेरा पूरा करिया तो बा तो बीरी परणीजगी, कंवारी आद कुल री रीवी कोनी। अर बठूं है जको बे हेंग बिखरगा बी टेम रा बा आपरे फेरा ले लिया परणीजगी। तो बिने जाट ने चौधरी ने बहुत ही बड़ो दुख रियो के भाई राजा रो कंवर हो, अर राजो आप खुद मांगन आयो, अर म्हारी बेटी ने परणीजी कोनी वो भाई धोखो करियो, पण चलो म्हारी बेटी तो ही बीरा खंडा ने परणीजी तो ही ब्याव कर लियो के। थोड़ा दिन रिया न के बा 5-6 महीना आडा पड़िया न के बा चौधरी लड़की कियो के आपां ने बा माइंड खेलियो, कियो बी राजा रा कंवर कने आपां ने होद, अर बठे आपां ने हालणो बी नगरी रे मांयने पाछो। वो धोखो करियो पण बीने आपां ने छळणो है। अब बा चौधरी लड़की आपरा पिताजी ने कियो के पिताजी मने जको भाई मने इच्छा है म्हारी के घूमने जावण वास्ते, फिरने वास्ते, अर मैं जको घूमन फिरन आऊं के। जण वो जाट कियो चौधरी के बेटा भाई थारे पइया री व्यवस्था करां, अर 2-4 दिन रुक तू घूमन जरूर आजे। अब वो पइया रो जुगाड़ कर आपरी बेटी ने दिया रिपिया, हेर बा जाट री लड़की है जको बठूं निकली। निकली तो जाय सीधी बी पतो लगायो बी राजा रो राजकंवर रो। जण कियो हाँ भाई अठे ही नेड़ी नेड़ी, अठे भी मतलब वो राजा रो कंवर है, अठे रेवे के। बी नगरी रे मांयने भागी हुई। अब बा जाट री लड़की कांई करियो, तीन चार एक गायां ली बढ़िया गिर गायां। बे कितो ही भाई मतलब दूध देवे तो के बे अनसंट मतलब डेयरी फार्म खोल लियो बा। अब बा दूध देवे न बे गायां लीवी, बे गायां ने कांई बा मतलब काजू, किस्मत न, क्योंकि बे दूध आवे नी, बे दूध रो पैसो घणो आवे बीरे कने। तो बे गायां ने बढ़िया खोपरा न बे मीठी मीठी चीजां बेने खाड़े। हेर खुद कर लियो गुजरी रो रूप, गुजरी रो भेस कर लियो, जाटणी आलो भेस छोड़ दियो। हेर गुजरी बण गई। हेर बड़ी कोरिया कोरी बे पायरियां लाइन, पायरियां लाइन बढ़िया दही जमावे, एक टाइम रो दही जमावे ने एक टाइम रो दूध बेचे। दूध ही मीठो देखियो रे, अणु तो क्यों मीठी चीजां खाड़े, दही देखियो रे, दही अणु तो मीठो, खावता खावता लोग भले आंगलियां चाटता ही रह जावे। अब वा दही बेचे अर कांई करे भाई बी नगरी में दही बेचे, शाम आलो बेचे दूध को, दूध दही जमाओ जो दही बेचती फिरे। भाई दही ले लो, गुजरी है जो दही लाई। एक दिन कांई के बे बठे नगरी आला दही लेवता र के बी राजा रो कंवर हो नी, बी राजा रा कंवर रा दोस्त था जो बे मिल्या और बे कियो यार दही तो आपां ही लेवां, एड़ो केड़ो दही मिले। बे दही लियो और चाख्यो, दही देखियो रे बेने एणो ही बढ़िया लागो और इतो ही टेस्ट लागो। तो बे राजा रा कंवर बे दोस्त था जो कियो भाई आपां अपणे दोस्त रे वाते कोई फल फ्रूट ले जावे, कोई कीं ले जावे, आपां है जको दही लेन हालां आपरा आज सरप्राइज के अपणा दोस्त रे वास्ते। अबे दोस्त है जको कांई के बे दही लियो। पारी मांयने बी गुजरी बी जाटणी कन दही ले जाय रे बी राजा रा कंवर कन लेगा। कंवर ने ले जान कियो, यार दोस्त देख, आज थारे वास्ते म्हां कांई चीज लाया के अनोखी चीज लेन आया। जण कियो, यार आज कांई लेन आया थे एड़ी म्हारे वास्ते स्पेशल? कियो हर हमेश तो कणी फल फ्रूट लावां, कणी कीं लावां, कणी कीं लावां, आज को थारे वास्ते मैं दही लेन आया के मैं दही लियो, जको म्हां दही जीम्यो, दही के मांयने इतो टेस्ट लागो नी, इतो बढ़िया लागो के आंगलियां चाटता ही रह जाओ, स्वाद लागो नी, जण म्हां दही थारे लाया के। अब वो राजा रो कंवर आपरे खाणो जीम्यो, जण वो दही जीम्यो। दही जीम्यो तो बी राजा रो कंवर वो दही जीम्यो और वो मोहित रगो, मतलब इतो बीने टेस्ट लागो तो वो बे दोस्तां ने कियो भई ओ दही थे कठूं लाया? जण कियो भई फलाण फलाण मोहल्ला में गली रे मांयने रेवे के गुजरी के, बा बेचे के ओ दही, जो बीरे कनूं लाया के। अब वो राजा रो कंवर ने गली तो बताई दी। अब वो ले घोड़ो और आपरे पगलिया भरतो भरतो जावे, जको एक दो टेम दही लायो और बी गुजरी हूँ मतलब वो दोस्ती बनावण ढूको। दोस्ती बनावण ढूको, बीने तो बनावणी ही वैसे ही दोस्ती के भाई इने तो अपणो घरो करणो ही जो जकण वास्ते भाई तो दुखी देखियो। अब वो जावे न बठे दूध दही लावे, कदी बठे जावे, बीरे कने दोस्ती करे न बीने देखी न मतलब वो यूं मोहित रगो भई, क्यों बा फूटरी घणी, सुंदर सुशील घणी। वो कांई करे, अब कणी रात भर रुकण ढूक जावे, कणी सुबह जावे, वो मतलब आधी वार बठे बी जाग, बी गुजरी कने बठी रहण ढूको, जाट री लड़की कने। मतलब बीरूं प्यार मोहब्बत करण ढूको। अब वा जाट री लड़की दही बेचे र वो महीनो भरियो वो कांई करे, बठी रहण ढूको और बठी आवे जावे, मतलब गहरी बेन दोस्ती रह गई। गहरी दोस्ती रही के वा कियो, अबे मतलब वो जाल में कांटो फंसगो। जी टेम रा कांई बा महीनो 2 महीनो बो आयो और गयो और रियो और बठे कांई बा कांई प्रेग्नेंट रही। तो बा बी टेम रा कियो, अब आपां ने अठूं निकलणो है। अब बा गुजरी रो भेस करियो और बा जाट री लड़की बी राजा रा कंवर ने कियो के भाई मैं म्हारे इता महीना रह गई अठे, हेर अब मने म्हारे गांव री याद आवे रे, मैं पाछी के घरे जाऊं के। अब वो राजा रो कंवर के, यार थने जको मैं राणी बणाए राखूं र थारे म्हारे कितो प्यार है न कितो प्रेम है न, महलां में ले जाऊं, केने जावे पाछी न केने करो न, कियो नहीं नहीं के, एक बार तो म्हारे पाछी मैं घर जाऊं के, पछे भले मैं पाछी आ जाऊं। जण वो राजा रो कंवर हाथ रे मांयने कांई के बूंदड़ी, के जण भाई अपणी निशानी तो म्हारी लेन जा तू, भाई निशानी तो ले जा जो याद तो होरो करी मने के। अब बा कांई के बीने निशानी भी लेणी जी, निशानी तो बा तो मोटी निशानी ले ली। अब बा निशानी बूंदड़ी भी राजा रा कंवर री ले ली हाथे, हेर बा बठूं निकल गई बा जाट री लड़की, आपरे सीधी आई घरे। घरे आए ने आपरा पिताजी ने बातां हुणाई के भाई पिताजी, थाणा पावणा जवाई साहब मिलगा म्हाने, हेर इता महीना मैं भेळी री बठे, म्हारे हारे, हेर मतलब राजी खुशी भाई बढ़िया चोखी तरह। जण बो चौधरी बहुत बड़ो खुश रियो, राजी रियो के वाह बेटा, जण काई चाहिजे, थाणो पाछो समझौतो रेगो। हेर थारे परण्योड़ा ने मतलब वो पाछो राजा रो कंवर मिलगो, जण वाह बहुत बढ़िया काम है के। अबे कई 9 महीना रिया पूरा न बी जाट री लड़की री बी राजा रा पेट रो कंवर जलमियो, बेटो जलमियो। बेटो जलमियो तो कई के बो नानेराम भाणिया रो कई के नी लाड घणो हीज राखे, लाडला घणा हीज रेवे थोड़ा। अब वो जको भाणिया रो लाड करे, नाना अर नानिया, नानेरा रे मांयने वो बहुत ही बड़ो खुश रेवे। हेर 2-3 साल रो रियो न लागे कोई जणे 5-7 साल रो जणो आ गुलको रजो क्यों राजा रो राजकंवर। हेर फूटरो सुंदर सुशील घणो ही हो। अब वो काई करे के बे खेलने जावे बारे, गिलो ले ली कने। हेर बे पाणी री पीणिया है जको कई के पाणी लावे बेणी मटकियां फोड़े, बदमाशियां करे। क्यों बो लाडलो रियोड़ो, माथे चाढ़ियोड़ो घणो, बिने कई के ओड़ो ही दियोड़ो कोनी हो। अब बो पाणी री पीणिया री मटकियां फोड़े के पीणिया री रियां बळतोड़ी कियो के कई ठा किरी औलाद है के मायतां रो बाप रो तो पतो कोनी के। हेर अठे म्हाणी मटकियां फोड़े के आय आय ने परेशान करे के म्हाने। हेर के बी छोरा रे लड़का रे बी राजा रा राजकंवर वो जाटणी रो बेटो जकाड़े काळजा में तीर लागा सा। आय ने आपरे माँ ने पूछ्यो, कियो माँ है जको मने बात बतार जको मने बोल बोलिया ने बे म्हारा काळजा में कोनी आवे। के कई ठा किरो बेटो ने किरी औलाद है। हाची हाची बात बता, म्हारो पिताजी कुण है के? जण बा जाट री लड़की आपरे कने बिठाणियो बिने, बेटा ने। कने बिठाण कियो, बेटा तने मैं बात है जको तो बताऊं, पण म्हारा के वादा है, बे वादा थने पूरा करना पड़े, तो थने मैं बात बताऊं। कियो माँ तू बात बता, जो बात कर, मैं थारा जरूर वादा पूरा करूं। हेर बीरो तू बेटो है, हेर बो मने कियो आधी गुलरी कर छोड़ांला, पण मैं कियो थारी ज औलाद रे कनूं थारे हाथ जूत नी ठोकूं नी तो मने ही तू जाटणी मत कीजिए। तो अब थारा पिताजी रे हाथ जूत ठोके नी जदी के म्हारे रोटी खाई पी अंगा आवे। जण बो जाटणी रो बेटो कियो के हाथ जूत तो थारे तरफ रा, हाथ जूत कियो के म्हारे तरफ रा, क्योंकि म्हारो बाप राजा रो राजकंवर। हेर मने ई मुसीबत में यूं छोड़ियो, जण म्हारे तरफ मिली के। अब वो जाटणी रो लड़को काई करियो के बठूं गुस्सो रियोड़ो और निकलियो सा, कियो की जगह है म्हारो पिताजी? जण कियो फलाणी फलाणी नगरी रे मांयने है के। अब वो बठूं निकलियो जको गियो सीधो बी नगरी रे मांयने। नगरी में जायर आपरो पूरो एड्रेस पतो लगायो। जण कियो के फलाणी नगरी रे मांयने फलाणी जगह राजा रो राजकंवर है, हेर बो ही राज करे, हेर बा दासियां ही कोई काम आली बायां ही जकां रो पतो लगे, बी काम आली रे घरे गियो। काम आली रे घरे जायर कियो के भाई, बी है जको थने इता इता होना रा मैं टका दे देऊं। हेर बठे राजगढ़ में कोई बात रेवे जको इतला आइन मने कह दीजे तू। हेर एकर तू म्हारो संदेशो बठे राजगादी ताई पुगाई दीजे, कहीजे के हेर ने हवा हेर मिलण आलो आईगो के। इतनी तू बातड़ी फैलाई दीजे। अब वा काम आली डोकरी जको कियो के ठीक है भाई, मैं क्यों लालच दे दियो विने। अब वा जाय बी राजगढ़ में कियो के अपणा गांव रे मांयने मोटो डाकू आईगो के हेर ने हवा हेर मिलण आलो के। अब वो राजा ने कियो न वो राजो जको कियो, अरे भाई अपणा गांव में डाकू आयोड़ो हेर ने हवा हेर मिलण आलो, जण बिने पकड़ो नी, गांव ने लूट ले के। अब वो आपरी नगरी में आदेश दियो तो कोई कियो मैं पकड़ लेवां, कोई कियो म्हां पकड़ लावां, 5 मिनट लगावां, जिते ही तो कई के बी गांव में गुजर, चार पांच एक गुजर गया। कियो राजा साहब मैं पकड़ ल्यावां के बिने? कियो भाई थाने इनाम, बिने जको पकड़ी जका ने इनाम देऊं के। अब वे चार पांच बे गुजर जको निकलिया बठूं, हेर ने हवा हेर ने पकड़ने वास्ते। अब वे निकलिया तो कई के बा डोकरी बा काम आली जको बिने बताई दी बातड़ी कि आज जको फलाणी फलाणी तारीख रा बे फलाणा गुजर है, जको चार पांच थने होदण वास्ते निकलिया है। कियो वा ठीक है। अब वो हेर ने हवा हेर मिलण आलो काई करियो के वो जाटणी रो लड़को कुआजी री दुकान खोली, नाई री किचमितिया करण आली। बी चौराया रे माथे के गुजर की गली मूं है की जगह निकली। बा दुकान खोलर बैठो और के बे गुजरां ने बे फिरे और होदे नोने और के कियो भाई थे काई काई होदो हो, बात काई है, मने की लागे थे आज की होदो के। जण कियो होदां कांई र, म्हे होदां के गांव रे मांयने, अपणी नगरी रे मांयने हेर ने हवा हेर मिलण आळो आयगो के डाकू, बिने पकड़णो है म्हाने के। कियो बिने पकड़ो थे, बो ई थाण जेड़ो, हे थे बीर जेड़ा। जण कांई मतलब री? के जण कांई करां? के जण कांई करो के थे थाणा मुंडाय लो के माथा। खिचमतिया करूं मैं, थाणी फ्री सेवा करूं के, क्योंकि थे खुद भी अपणी नगरी रे वास्ते सेवा करो, जण मने तो थाणी सेवा करणी पड़ी। तो थे कांई करो के मोडा रे जाओ, माथा कराय लो, मुंडाय लो, स्टील री ताळियां रे जूं के। अर पछे जाओ बीं हेर ने हवा हेर ने होदने। के वा ठीक है भाई, थारे जचगी जण वा मूंड दे माथा। अब वो जाटणी रो लड़को कांई करियो के बेणा गुजरणा माथा मूंड कर दिया स्टील री ताळियां रे जूं। करन बेने छोड़ियो के जाओ हेर ने हवा हेर ने होदने के। अर बो गयो बे गुजरां घरे। घरे जान बेन लुगाई ने कियो के आज आवेला अपणे गांव में ना, 2 दिन आयोड़ा के हेर ने हवा हेर मिलण आळा के। आज के डाकू जरूर आवेला शाम रा, केड़ी हावचेत केड़ी रो के। जण कियो के भाई बे किकर, कांई तरीका हूं है? जण कियो बेणा है के माथा मुंडायोड़ा के, टकला रियोड़ा है के। जो थे कांई करजो, भाटा ले लीजो कने, अर बैठ जीजो, बे आऊं ने ढूके नी, तो बी टेम रा थे के भाटा चलाई जीजो, बे पाछा ना आई जाए के। अब बे गुजर हगळा होद हुदार काया रे, शाम रा मोड़ा अर आपरे घर आया न के बे लुगायां धके भाटा री तगरियां लियोड़ी भरियोड़ी बैठी, डरतोड़ी बैठी। इनके बे आया बे माथा मुंडायोड़ा, क्यों वे सुबह तो गया जणे के बाल बधियोड़ा एड़ा हीरा रे जूं बणियोड़ा। अन पाछा आया माथा चिलके कोनी, स्टील री ताळियां चिलके जूं। अर आया अर के बे गुजरिया भाटा चलावणी हरू री, इनके कियो ये देराणियां करो कांई हो थे? के रे भोळा, चोर बड़जी के घरां रे मांयने के। आए के चोर कोनी, म्हे थारा धणी जां के, जण सुबह गया जण आ हालत ही रा, बाहर आया जण आ हालत। जण कियो के थाने कुण कियो और थे भाटा लेन गेन बैठी हो अठे? कियो एक आदमी आयो दिन रा, जको म्हाने कहन गयो के आ एड़ा एड़ा तरीका रा माथा मुंडायोड़ा है के, जण म्हे तो बस जण कांई करां के। अरे बे चारूं पांचूं गुजर कियो रे बो आपां ने मुंडिया जो बो हगे चोर ने हवा हेर मिलण आळो के। के जणे के अबे आपणूं नी पकड़ीजे, आपां ने मोडा करबो छोड़ दिया, तो अबे बो कदी आपणूं पकड़ीजी के। बे गया राजा रा राजधर में। राजा ने कियो, बावजी, थाणा म्हारे कोई कोई चीजां नी चाहिजे। अर ओ थाणा के भाई हेर ने हवा हेर पकड़ण आळा कोई पकड़े तो पकड़ाओ, म्हाणूं तो नी पकड़ीजे, क्यों म्हाने टकला कर छोड़ दिया। अर बो धणी म्हाणूं कदी पकड़ीजी के। और जिते ही एक सैनिक ऊभो वी राजा रे कने, वो सैनिक कियो के मैं पकड़ लाऊं राजा साहब। बी सैनिक ने कियो, ठीक है, तू पकड़ लाए, थने आधी राजगादी दे देवां के। और तो बस कांई करां के भाई तू पकड़ ला। और जिते ही दूजोड़े दिन कांई करियो के बो जाटणी रो लड़को बी दासी काम आळी कने गयो घरे। कियो आज कांई हालचाल है? जण कियो आज जको राजा रे मतलब सैनिक है, वो सैनिक है जको मतलब बठूं निकलेला आज थाने पकड़ने वास्ते। कियो बीरी कमजोराई कांई है? कियो बीरे कमजोराई सैनिक रे बेटी ने पनी जण आ 10 साल वो जवाई है जको गुमचुप रियोड़ो है, गमियोड़ो नापता के। वो आयो कोनी पाछो के। कियो ठीक है। अब वो सैनिक भी हेर ने हवा हेर ने होदने निकलियो। जिते बो कांई करियो, वो जाटणी रो लड़को बढ़िया कपड़ा फेरन बी सैनिक रे घर गयो सा बींद बण परो। जाइन ज्ञान के कियो रे, कुण कांई है? जण कियो के थाणे पावणो हूँ के इता सालों गयोड़ो पछे, ने आज आयो पाछो, फटाफट ही दो के। अर म्हारे मोड़ो रहेगा जल्दीबाजी में। अर के बा, वो सैनिक री लुगाई कियो रे भाई, इता सालों नीठ तो पावणा आया है, भळे पाछा जाता रे, कियो थाणे होरा तो हेर ने हवा हेर ने होदने गयोड़ा है। कियो हाँ होदने गयोड़ा जण मैं म्हारे पाछो जाऊं के। के ढबो ढबो बावजीड़ा, बाई ने हीक दूं ले जाओ के। अब आ सैनिक री लुगावड़ी कांई करियो बी बाई ने हीक दे दिया, आपरे गेणियो गांठियो पेराय फिरू। अब वो जाटणी रो लड़को लेन गयो बीने लिजार हियाड़ा माथे खोल आपरा बे हा जको टन्ना टूमणा रकमा अन बीने पाछी तार दी। कियो जा थारे बाप रे घरे पाछी। अब बाईसा पाछी गई घरे, कियो कोई ठा कुण हो, बो तो हो जको मने कोवा लूटो कर लियो, अर पाछी भेज दी। जिते ही वो शाम रा सैनिक आयो जण कियो के बाई जी ने लेगो और वो पाछी मेलगो। अर वो सैनिक कियो के जण वो हेर ने हवा हेर मिलण आळो बो ईज हो के। म्हारी बेटी ने लूटन घर मांयनूं लेगो और गेणो गांठियो लेगो। अब वो सैनिक जायन बी राजा रे कने हाथ जोड़ ऊभो रेगो। कियो थाणो हेर ने हवा हेर पकड़ण आळो म्हारूं तो नी पकड़ीजे के। अब कांई करूं के? म्हारी बेटी घर मूं आय लेन गयो परो और गेणियो गांठियो लेगो और हियाड़ा माथूं बो बीने पाछी ताड़ गो। तो अब मैं बीने कांई पकड़ सकूं के? म्हारे राजा साहब थाणी आधी राजगादी नी चाहिजे के। अरे राजो कियो, वो राजा रो कंवर कियो, अब कांई करां के जण। अबे हेर ने हवाई ने कुण पकड़ी? जण राजा रो कंवर कियो, मने ज हिम्मत करनी पड़ी के। अबे मने खुद ने जाणो पड़ी के पकड़ने वास्ते। बो काई करियो, राजा रो कंवर के हेर ने हवाई हेर ने पकड़ने वास्ते एक बढ़िया बणायो पिंजरो। के वो यूं बैठो कोन पकड़ावे के। ई पिंजरा में पैक करनो को पड़ी के पकड़ता ही के। अब वो पिंजरो घड़ाई परो और वो दूजोड़े दिन जिते ही कियो, अबे तैयारियां है के सैनिकां ने ले जावणो न मने खुद ने हेर ने हवाई हेर ने होदण वास्ते के। जिते ही वो जाटणी रो लड़को है जको कियो बिने दासी रे घरे गयो और कियो, अबे काई हाला चला है? जण कियो, अरे भाई, अबे आई राजो खुद तने होदण वास्ते के। कियो, हेर ने हवाई हेर ने मैं होदन लेन आऊं के। एर बीरी सेना आई, बीरा सैनिक आई, पूरा घोड़ा लियोड़ा के। अब वो काई आपरा सैनिकां ने राजा रो कंवर ले घोड़ा ने आपरे भाई फणकरिया सा, क्योंकि भी हेर ने हवाई हेर ने होदण वास्ते। होदण निकलिया तो काई के बो कियो के अबे काई करां के। जण बो जाटणी रो लड़को चौराया माथे आपरे घटी ले ली, हेर बूढ़ी डोकरी रो रूप कर लियो, भेस पेर लियो, हेर बैठ गो, एक परात भर ले लिया चीणा कने, हेर बैठो बैठो चीणा दळे। चीणा दळे तो बे सैनिक होता होता वो राजा रो कंवर तो एक पाड़ी होदन गयो और बे सैनिक आ जको बटे बीरे घेरो दियो। कियो भाई, थू कुण काई है? कीरे काई चीणा दळे? जण कियो, बूढ़ो डोकरी बण्योड़ो न कियो के हेर ने के हवाई हेर मिलण आलो आयोड़ो के डाकू। बो मने कियो के मारे घोड़ा रे वास्ते के चीणा दळ डोकरी ने कियो। जो बो फलाणी फलाणी टेम माथे आइन बो ले जाई जो मैं चीणा दळूं के डोकरी बण्योड़ो। अरे वे सैनिक कियो अठे आय, बो पक्को आय चीणा लीजो ना, डोकरी झूठ थोड़ी बोले के बूढ़ी माँ सा है के। बी डोकरी ने कियो तू उठ जा के, तू थारे घर जा, अर चीणा मैं दळन बीने देवां के। अबे सैनिक बैठा बी घटी चौपेर फिरे न के अठे पक्को आय बो हेर ने हवाई हेर मिलण आलो, क्योंकि चीणा री दाळ लीजो ना आय बीरे घोड़ा रे वाते के। अबे वे चीणा री दाळ दळे अर बे चौपेर घटी चौपेर बैठा बठे। एर बो हेर ने हवाई हेर मिलण आलो बो डोकरी बण्योड़ो बो जाटणी लड़को जो बे बो डोकरी आला पूर पिरलिया तो खोल दिया। है ने सुंदर सुशील एक कंवारी लड़की बणी सा बिरामण री। एर बढ़िया फेरवास करियो। बिरामणी लड़की बण परी ने एक हाथ रे मांयने लियो दियो। दियो लेर बो राजा रो कंवर होदेर फिरे ने बठे बठे गयो रोड रोड। आ हाथ में दियो लियोड़ो और फिरे जिती बो राजा रो कंवर बो राजो। जको बो होदे बंड पिंजरो तो एक पाड़ रख्योड़ो। हेर ने हवाई ने घोड़ो घुमावे होदे। होदे न के बो हामो धक्यो जण बो राजा रो कंवर कियो रे भाई, लड़की रो रूप करियोड़ो ने हाथ में दियो ने आ सुंदर ने सुशील ने आ रात रा अठे। के बो राजा रो कंवर कियो, कुण हो भाई थे? रात रा लुगाई री जात बारे। जण कियो, मैं फलाणा फलाणा बिरामण री लड़की हूँ, अर नगरी रे मांयने के हेर ने हवाई हेर मिलण आलो आयोड़ो है के। जको बीरा के भाई सैनिक री लड़की ने वो मतलब लूट ली। हेन गांव में तहलको मचाड़ो, मैं बीरे खोज हमाळूं दिया रा चांदणो के। अर बो कियो, हाँ, है तो अपणे गांव री ज है। अर बो बी लड़की ने देखी, बो राजा रो कंवर बीरूं बातां लागो। बातां लागो न के बा कियो, थे काई होदो राजा साहब अठे? जण कियो के मैं होदूं बिण हेर ने हवाई हेर ने ज के, मिलण आला ने ज के, डाकू ने के, हाल हाल बैठो हाथे नी आयो के। जण कियो ओ केण वास्ते बणायो पिंजरो पड़ियो कने? जण कियो अभी हेर ने हवाई हेर ने पकड़ण वास्ते बणायोड़ो के। के हाँ, अच्छा, ओ बात है काई? के हाँ। बो मतलब बिने देखी कियो सुंदर सुशील घणी, फूटरी घणी बण्योड़ी, बो मतलब राजा रो कंवर मोहित रहो। जणे बा कियो ईरो दरवाजो कीकर लागे, बिण मांयने कीकर घालो? के बो राजा रो कंवर बीरूं बातां करतो के मैं मांयने बड़न बताऊंगा तने। के हाँ, बताऊं जण। अब बो खुद छळे बो जाट रो लड़को नी, जको बी जाटणी रो लड़को और बी आगे बी राजा रो कंवर हो जको, बो बण्योड़ो बिरामणी लड़की। अब बी राजा ने बी पिंजरा में घाल्यो। पिंजरा में बड़न राजा ने कियो, जण अबी लोक कीकर लागे? एर के बो राजा रो कंवर लोक लगायो, बो बट मांयनूं चाबी काढ़ ली। चाबी काढ़ ने आपरा गाबलिया लुगावड़ी रा फेरियोड़ा जको तो बो आगा चलाई दिया। हेन पाछो आपरा खुद रा बिस्तर फेर कियो के थू मारो पिताजी है? कियो के मैं तो राजो हूँ फलाणो फलाणो। कियो के हेर ने हवाई हेर मिलण आलो? कियो मैं ही हूँ के थाने। के भाई राजा रा कंवर रो बाको फाटगो भाई राजा रो के है? कियो है काई के अब तू पिंजरा में बाहर निकल जी काई के? के अब कठूं निकले? एर बे सैनिक आ जो बे तो बी घटी चौपेर फिरे, बी राजा रा कंवर ने कुण छुड़ावे? अब वो बीने कियो के तू फलाणी फलाणी जाट री बेटी हूँ ब्याव करियो कोनी करियो, तू हाच बोल। के राजा रो कंवर कियो हाँ के। के तू बीने अध कुलरी करन छोड़ी कोनी छोड़ी? कियो हाँ छोड़ी के। कियो बा गुजरी रो बेस करन फलाणी जगह थने दही जिमोन आई कोनी आई? कियो हाँ आई रे, मैं दही जिमियो और बीं कने मैं मतलब 4-6 महीना रुक्यो रियो ही हो के। कियो जण मैं नी थारो बेटो हूँ के, बी जाटणी रो ज, हेर थारो बेटो राजा रो। हेर अबे नी मारी माँ ने बुलाऊँ के। अब वो आपरी माँ ने बुलाए लायो। माँ ने बुलाइन बीं बाप ने काढ़ियो बारे। बारे काढ़न दो चार जूत दिया आपरे तरफ हूँ, दो चार दिया आपरी माँ रे तरफ हूँ। अर माँ कियो बेटा मत ठोक, अब थारो बाप है के, मारा हा जको वादा पूरा करना आ के। अब बा जाटणी आइन कियो के मैं थने दही जिमायो फलाणो, बो हेंग टेवा बो हुंकारो भर लियो के आ तू मने बूंदड़ी दी के नी दी, मैं झूठी हूँ नी तो बात बता र के। बो बच बा बूंदड़ी ओळख ली। कियो हाँ के दीवी, कान पकड़ियो। अब वो राजो है जको बी लड़की ने, जाट री लड़की ने बढ़िया बी आपरी राणी बणाई राखी। हेन बी आपरा खुद रा कंवर ने बेटा ने लेन गयो बढ़िया अच्छी तरह आपरा राजगादी में। हेर कियो बेटा मारी बहुत ही बड़ी गलती रहगी। हेन अब मने तू माफ कर दे। हेर बेटा ने आपरी राणी ने घरे लेन गया ढोल ढमको हूँ। हेर रच्या मच्या बढ़िया रिया अच्छी तरह। राजा रो कंवर, हेर राजो, हेर जाट री लड़की। तो मारी कहानी थाने केड़ी लागी? बढ़िया लागी रे, लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करजो। राम राम सा। आ कहानी कोई जातवादी माथे नी है, मनोरंजन वास्ते है। राम राम सा।